सांगड़ ज़िले में लखें रुपयनि जूं दवाऊं चोरी थियण वारो मामलो। एॾेरोलाल में मेडिकल स्टोर मालिक शक जे बुनियाद ते गिरफ्तार। एॾेरोलाल में सांगड़ पुलिस कार्रवाई कंदे शौकत बहलम मेडिकल स्टोर जे मालिक खे गिरफ्तार करे वरितो आहे। ज़रियनि वटां मिलियल ॼाण मूजिब सांगड़ ज़िले में 50 लख खां वधीक चौपाए माल जूं सरकारी दवाऊं चोरी थियण वारे मामले जे जांच जे सिलसिले में सांगड़ पुलिस SHO मोहम्मद जुमन खोसो जे अॻुवाणी में कार्रवाई कंदे एॾेरोलाल शहर जे मुख्य बाज़ार में वाक़िए मेडिकल स्टोर शौकत बहलम जे मालिक खे शक जे बुनियाद ते गिरफ्तार करे वरितो। यादि रहे कुछ ॾींहं अॻु सांगड़ ज़िले में 50 लख खां वधीक मालियत जूं चौपाए माल वारियूं सरकारी दवाऊं चोरी थियण खां पोइ वेटनरी इंचार्ज डॉक्टर नासिर जे फरियाद ते सांगड़ थाणे ते दवाऊं चोरी थियण जो केस दाख़िल कयो वियो ऐं केस दाख़िल थियण बाद सांगड़ पुलिस कार्रवाई कंदे एॾेरोलाल में मेडिकल स्टोर जे मालिक खे शक जे बुनियाद ते गिरफ्तार करे वरितो आहे। ॿुधायो वञे थो त गिरफ़्तार मेडिकल स्टोर मालिक पंहिंजे मेडिकल स्टोर ते जानवरनि जूं दवाऊं पिणु विकिरो करे रहियो हो। साजन मीरजत, काविश डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, एॾेरोलाल।